परम पूज्य बाबा गुरु घासीदास जयंती के अवसर म सैकड़ों गाड़ी के काफिला के साथ छाया विधायक सुनील माहेश्वरी गिरौदपुरी धाम पहुंचिस। पूजा अर्चना के बाद घर घर बधाई संदेश कार्यक्रम चलाए जाए के संकल्प लेहे गइस। गिरौदपुरी धाम पुष्कर छाया विधायक ह लगभग 15 क्विंटल प्रसाद बाबा गुरु घासीदास के नाम चढ़ाइस, जेमा आगामी 15 जनवरी तक एक एक घर पहुंच के स्वयं अपन हाथ ले वितरित करही। घर घर बधाई संदेश कार्यक्रम के तहत माहेश्वरी ह क्षेत्र म बाबा के अनुयायी मन के घर कार्यकर्ता के साथ सबके घर पहुंचत हे। छाया विधायक ह साथी मन ल संबोधित करत कहिस के घासीदास बाबा के संदेश के साथ घर घर बधाई संदेश कार्यक्रम ले मैं अनुभव करे हंव के हमर अंदर एक सकारात्मक ऊर्जा के उत्पत्ति होथे। आज के कार्यक्रम के पूरा भाटापारा विधानसभा म चर्चा के विषय हे। गिरौदपुरी जवैया काफिला के सिमगा ले लेके बलौदाबाजार तक आतिशबाजी अउ बैंड बाजा के साथ जगह-जगह स्वागत करे गइस। हमन ए दरी गिरौदपुरी धाम में परम पूज्य बाबा गुरु घासीदास जी के आशीर्वाद ला ले ला आए रहेन। अउ आज हमर भाटापारा विधानसभा के लगभग 100 गांव के आदमी मन अपन अपन गाड़ी म यहाँ स्वस्फूर्त रूप से एक साथ काफिला के रूप में पहुंचिस। बाबा जी के हमन आशीर्वाद ले हन। अउ जैसे पिछले वर्ष में हमन प्रसाद चढ़ा के अपन विधानसभा के गांव के एक ठन घर में जाके घर घर बधाई संदेश के तहत प्रसाद ला बांटे रहेन, ओकरे तहत ये दरी भी वही प्रकार से हमर कार्यक्रम रही। आने वाला 25 दिन तक के हमन घर घर जाबो अउ बाबा जी के प्रसाद ला उहाँ बांटबो, बधाई भी देबो अउ ओमन के आशीर्वाद भी लेबो। लेकिन मैं आपके चैनल के माध्यम से बताना चाहूँ कि जब पिछले वर्ष में कार्य ला करे रहेंव, ओकर बाद में वो जेन पूरा जेन एक साल बीतिस, वो एक साल के दरमियान में मोर जो कर्म क्षेत्र हे, वो कर्म क्षेत्र में अपन कार्य बर मोला बहुत ऊर्जा के प्राप्ति होइस।